आज मन्नै दो शब्द तेरी माँ तै कह दिए तो तेरे तुड़की उठी। अरे मैं भी तो इसका बाप था, या भी तो इसकी माँ सै। या कोन दिखी जित हमनै हम पटक दिए। अरे दो-दो दिन के टूक बासी वो खाया करते हम, पाळ-पोस कै ओड्डे-ओड्डे कर दिए थम। अर आज मन्नै किमे कह दी, या जमीन अर यो घर गौशाला में दे दिया, तो थारै तुड़की उठे सै, छो उठे है थारै। मेरी सुण, मेरे पै कोनी हो बुड्ढा-बुड्ढी की सेवा। अरे तो और कौन करेगा? अच्छा, वा रही, वा कर लेगी। किमे काम धंधा करे है वा? अरे तो मिल बांट के करना पड़ेगा थमने। हाँ तो वाए तो कहूँ, सारा घर का मैं करया करती। अरे मेरे बस की कोनी, अर ना मेरे पै हो है। अगली करेगी तो कर लेगी, नहीं मन्ने कोनी बेरा। तो इसका मतलब हम करां? वो तम जाणो, मन्ने कोनी बेरा पर। तो कित जाएंगे फिर ये? होटल पे खाएंगे वहीं? तो मन्ने कहो, उसने भी तो कह दो। अरे तो मेरा उस पे क्या जोर चालै है? फिर अपणे भाई तै कह दो। कह दूंगा भाई तै मैं। हाँ, कह दियो। भी अगली भी काम करे, अगली तेरा नाम ले दे है फिर। मेरा तो लेवेगी, आगे पीछे मैं तो जो दिखूं हूँ। नू कह सै वा किमे काम ना करती, सारा मैं करूँ हूँ। वाए तो कहूँ हूँ, मेरा करया होड़ा तो भाड़ में जावै है, इस तै बढ़िया करो ए ना। थारी कितनी ही गुलामी कर लो, फिर भी लास्ट में यही सुणना है कि तन्ने कुछ नहीं करया। अरे दो आदमी है, रोटी पाणी खाओ है, बता, फिर भी जोर पड़ रहा है थारे। वाए तो कहूँ हूँ, दो आदमी है जब भी मेरे सिर ने है और चार हैं जब भी मेरे सिर ने है। तन्ने एकली नै करना पड़ रहा है के? तो वा तो कुछ करती ए कोनी, आराम तै सोवै है, सारा दिन मेकअप करती घूमे जाओ, और काम के है उसने? तो इब करां के? बता तो कोई रास्ता भी। मेरे पै चीखण तै कोई फायदा कोनी, अपणे भाई तै बात करो। अरे तो मैं तेरे तै पूछूं किमे रास्ता भी तो हो। अरे जब तन्ने मेरे तै रास्ता पूछणा है ना, तो अपणा न्यारा हो जा, बढ़िया रहवांगे। घणी भड़क लेण की जरूरत कोनी, न्यारे हो जावांगे, अपणी बणावांगे, अपणी खावांगे, अगले अपणा आप सुलटेंगे। अरे तो पागल है, मैं या बात कहूंगा, भाई के कहेगा, बाबू के कहेगा? अच्छा, बाबू और भाई दिख गए, और मैं तन्ने दिखती ए कोनी, परेशान हो जाऊं सारा दिन। अरे दिक्कत सै, नू के तेरे थोड़ी लिख रखा है सारा काम, तू ए थोड़ी लागी रहेगी। जब भाभी है तो भाभी भी करेगी, यो कोई मतलब थोड़ी है, एक आदमी तो घिसे जाओ और दूसरा आराम तै बैठे रहो। कोई बात कोनी, कह दूंगा आज मैं, बाबू ने भी कह दूंगा, भाई ने भी कह दूंगा कि हो जाओ भाई न्यारे। कोई ना, जाऊँ मैं बात करूँ। ठीक सै। परेशान ना हो भाई, कह तो दी बात करूँ हूँ। ठीक है तो। इस मुंह ने ठीक कर ले, हंसती बढ़िया लागे है, इस छो ने छोड़ दिया कर। जो तन्ने हंसती देखणी हो ना, तो मेरा यो काम कर दो, मैं तो खूब नाचती हांडूंगी। तू भड़क क्यों ले रही है? यो गया, यो जी करा करूँ धंधे। खुश हो जाएगा। अर किमे बना ले बे, खाणा भी है। ठीक है, बनाऊंगी। अपना ही बना लिए, आज ये फैसला कर दूंगा। ठीक। अपनी चक्कर में। खेत में गई थी के? हाँ, हांड के तो आया था खेत में। फिर ये चश्मा लगा दिया कर, ये माच्छर मुच्छर हो रहे थे, देखिए आँख का क्या हाल हो रहा है। आँख में तो या उस दिन वो कुणक सा लग गया, बाद रहेगा। किमे गमछा वमछा गेर लिया कर। के गेर लूं? हाँ बेटा। कुलदीप ने बुला ले बाबू एक बार। के बात होगी? ये मैं ना बता दूंगा बाबू, बुलाओ बेरा। किमे हो भी गया बेटा? माँ बेरा पाट जागा, मार ले रुक्का। कुलदीप रे। हाँ बेटा हो। हाँ, क्या बात होगी? यो नू कह कुलदीप ने बुला ले, के हो गया? बुला ले, के बात होगी? बात तो करांगे, सारे करांगे। हाँ, तो किमे बात भी होगी? भाई, बात या हुई है, मन्ने न्यारा होना। आगै नै सरका लो कुर्सी, इनकी सुन ले बे। न्यारा हो जा? के मतलब है? मतलब के बाबू, न्यारा हूँ, इसमें मतलब के बताना है? बात भी होगी। भाई, किमे बात कोनी। तो? उसका एकली एकली रह के काम करना। क्यों भाई, तेरी भाभी भी करे काम, भाई एकली करेगी? इसा के काम सै भाई घर नै, अक दो दुआ पै ना सुलटता? घर घर का ए तो करे सै, घेर का तेरी माँ कर काण लाग रही, खेत में मैं करण लाग रहा, के न्यारा हो के ल्योगे भाई? भाभी किमे ना करती, ठीक है, वा पूनम करे सारा। के बात? किसने कह दी तेरे तै अक सारा काम वा करे है? तो या तो मैं कहूँ हूँ, सारा वा करे है, कदे थम को थम करो हो, जब तो कहूँ हूँ, दोनों काम करो हो, फिर भी चिक चिक बाजी, इसतै बढ़िया न्यारा हो जाओ। देख, न्यारा का किसा चा चढ़ रहा सै। उसने कान भर के भेजा है ना। क्यों भाई? क्यों भाई की? कान भरने वाली कौन सी बात होती? तो बात को बोले तू। मैं देखता कोनी काम करती ने। अर देखां तो हम भी सां, हम के कोन देखते कि म्हारी आँख मिच री सै? मैं तो कहूँ बाबू, देखो फिर भी ना कहते थम। कान में दोनों मिलजुल के कहाँ से थारे के फांसी आ गई? न्यारे हो जावां, न्यारे हो जावां। इस रामायण, थारे बहुत चा चढ़ रहा है। रामायण ना खत्म करो और सीधी बात सै, मन्ने न्यारा होना है। न्यारे पीछे काम कोन करना पड़ेगा के? ना, फिर तो अपना अपना करो, अपना अपना करो। किसी ने शिकायत ना रहेगी। बात तो या है ना, बस आप अपना करो। ठीक है, चार रोटी पा दे, चार भांडे धो दे नसीब। हाँ भाई। बस बात तो या है ना, इस पर काम कोन करना चाहता। सारा करे। सुणन लाग रहा हूँ सारी। उसने, क्योंकि मैं ना करती, इसने बेटी क्या मिला है? इसने क्या मिल गया? तो मैं जब कहूँ, सारी बात निचोड़ हो जाएगा। सारा निचोड़ हो जाएगा। ठीक सै भाई, थारे मन में या आ री सै ना, तो हो जाओ सुथरी ढाल न्यारे। ये रोले भी क्यों करो सो और क्यों ब्लेम घालो एक दूसरे में? ठीक सै बाबू, मैं न्यारा हूँ। तन्ने होना है भाई? तन्ने होना सै भाई, जब तू न्यारा हो, तो आप हो गया, फिर हो गया, 10-20 हो गए। रे बाबू, और गेल है। ये तो बाबू गेली रह जाते हो, चाचड़ रह सकना। बता भाई। हाँ, तो मैं क्या बताऊं? क्यों? बाबू और नाम क्यों रखा? न्यारे होण के चा तेरे चढ़ रहे हैं, लेके माँ बाबू ने हो जा न्यारा। हाँ, हाँ, राख लो माँ बाबू ने, घणी बण्या करती काम करण आली, राख ले माँ बाबू ने। मन्ने तो इतना बड़ाई के पुल बांध राखे के मैं काम करूं, मैं काम करूं। मन्ने ना बेरा, मन्ने बात आपके ऊपर छोड़ दी है, मैं ना राखूं माँ बाबू ने कट्ठे। ये बात भाई, सुन ले इनके तमाशे, सुन ले। अरे के बोलूं, नू समझ ना, दोनों सागी भाण है, दोनों का डंडा बजण लग रहा है। अरे तो फिर तू कहता ना, तेरी भाभी करे काम है। अरे काम काम है, म्हारी तो जिंदगी सारी पड़ी सै, बुढ़ापा में तो और घणी खरामाटी करोगे। मैं कहूँ सुने, तो मैं तो साफ कहण लग रहा, न्यारा होना मन्ने तो। तो वही कहूँ ना, तू अपन में काम करे, फिर क्या बात होगी? तो न्यारा होण लग रहा मैं तो। फिर रखा ना माँ बाबू ने। मैं तो को रखूँ ना। असली बात तो या है, मन में थारे भी आई थी कि न्यारे हो जावां और माँ बाबू ने रख ले, लेकिन बदनामी तो मेरे सर चढ़नी है। देख लो इबे, इनकी बतलाण देख लो तमी। देखण लाग रहा हूँ, इनका आपस में जूत कोना बाजता, इन नापा भार्या हो गए। बोल भाई कुलदीप, दो जवाब है। के बोलूं तो बाबू मैं ही। और कौन बोलेगा भाई? यो ना बोले बाबू, यो घणा दयावान सै, तो इब कह देगा, राख लूंगा माँ बाबू ने, पर मैं ना राखूं। टिक्कड़ इसने ना पोणे, मन्ने पोणे हैं। बोल, ये सारा जूत अपने पै बाज रहा सै। ठीक है सैनी, आज इस लायक हो गए ना, कमाण जोगे कर दिए, और बड़े हो गए, ब्याह दिए, सब किमे इनका कर दिया। आज माँ बाप तो इन पे बोझ बणने थे। दोनों नु का मेरे पर रोटी कोन पुए। माँ ने बाप ने सारी ये है। बाबू, काम सारे हो जाए, ते दोनों करती हो तो अगली करे है अगली। ठीक सै भाई, हो जा न्यारा, तेरे जी में तो। मैं तो तैयार सूं भाई। हाँ, ठीक सै तो फिर कर दे बाबू न्यारा। म्हारा क्या होगा भाई, थम तो ठीक सै हो जाओ न्यारे, म्हारा रे, म्हारा के रास्ता सै? राख भाई। म्हारा भी फैसला कर दे, हम नू रे छोड़ोगे। नू क्यों छोड़ांगे माँ? तो हाँ भरण की भी कोई जरूरत कोन्या। बोले। क्यों छोड़ांगे? तो कित जाएंगे फिर? हाँ? मेरे पै तो ना बणे तो टिक्कड़। हो जा भाई न्यारा, कोई बात कोनी। ठीक सै, मानत सही कोनी, तू सोच ली तो। मैं के? हाँ, कोई फायदा कोनी साझा रहने का ही। जब मन्नत अलग हो जा, धंधा फिर नू रहने का कोई फायदा कोनी। मेरे बोलते ना, सारे की सच्चाई बाहर आ गई। भाई, बस रहने दे, सच्चाई ना दूसरों को, हाँ। फायदा कोनी बात का। बता फिर, माँ बाबू कोन रखेगा? कौन रखेगा जब अलग हो गए तो फिर ही? मैं रह गया और किस रहेंगे फिर ही? क्यों? थम क्यों रह गए? अलग ही होया है, मर थोड़ी गया। फिर? मन्ने ना बेरा, जे माँ बाबू ने रखेगा तो मैं अपने घर जाऊंगी, बसा लिए अपने माँ बाबू गेले। भाई, थारा हो गया, तुम्हारे तो फैसला बता दो। और हमने हाँ, क्या करना है? कदे तू रखण की कहवै, तन्ने भी रखण की जरूरत ना है। मैं क्या ना रखूं, मैंने तो साफ बता दी, ये धर्मात्मा बन रहे थे, ये भी नजर पड़ रहे हैं। देख लिया सेठ, उस दिन भाजी भाजी हांड्या करती, अक मेरे दो छोरे, मेरे दो छोरे, आज भर दी छोर्यां झोली, और राजी होया करती, मेरे छोरे हो गए, वही छोरे सगे ही है, हैं? और आज अपने ही ठोड़ कोन्या किते भी, ये तो नू सोचे हैं, काल मरते आज मर जाए, दो रोटी कोन्या इनके धोरै अपने खातर देण नै, या औलाद सै। अरे इन पराई जाया का के कसूर काढां जी, अपना ही सिक्का खोटा हो, इनके मन में कोन्या राखण की, तो वो कित जाएंगे, वो के करेंगे बेचारी? बाबू, इन बातां ने छोड़ दे, इन्हें क्या करना के है? अच्छा, यो भांडा मेरे पे फुड़वाओगे, करना के सै? वाह बेटा जी, थमने सोचे लिया, तो भाई ले सुन ले मेरा भी जवाब। 9 किल्ले सैं अपने, तीन तेरे, तीन कुलदीप के, बचे तीन वो म्हारे। उन किल्ले की वो कमाई खागा जो हमने रखेगा। हमने भी तो टूक चाहिए। तो रखण वाली बात तो बाबू के घर में रहना ही है, माँ ने ये रख लेंगे, हम तन्ने रख लेंगे, ना तो ये तन्ने रख लेंगे, हम माँ ने रख लेंगे। वाह बेटा वाह, मान गए। अरे रोटियां का बंटवारा सुण्या, नाज का बंटवारा सुन लिया, बासण भांडा का बंटवारा सुन लिया, आज थमने खूब करी रे। आज माँ बाप नै अर इस बुढ़ापा में न्यारा पाड़न लाग गए। वाह बेटा, थारी सोच रे। माँ, तू तो कहा करती, तेरे बिना रह ना सकती मैं। आज के बात होगी, रह ना मेरे गेल। ठीक कहे स्याणी, अपणे धोरै और कोई रास्ता कोन्या, कर लेण दे ना अपणे मन की। कितनी धक्के खावांगे। ठीक सै, गाम में बेइज्जती तो ना होगी, उन में पड़े टूक खा लेंगे, अपने सामने बात चला लेंगे, के जाणे, कम से कम गाम में तो इज्जत रह जाएगी। अगर माँ बाप न्यारे कोन्या पाड़े ना, इन्हें कोई जिंदगी भर बोलण नहीं देगा। सै तो अपनी औलाद, किसी ए भी सै। ठीक सै भाई अक्षय, 3 किल्ले थे ना, 1.5-1.5 और ले ले। ठीक सै। मैं के भाई, तू भी लेवेगा? जो भी है इब, ठीक सै, अपणा हो जाओ न्यारे। बाबू, फिर कर दे हिसाब किताब। हिसाब किताब के रह गया भाई बाकी? सारी चीज तो बांट दी, अपने किल्ले सैं अपने हाल, बोले भाई। अरे हाँ, ये बटते हाणी, थारा नाम होंदे हाणी तो भाई बस टाइम लागेगा। इब म्हारा ए भाइयां का ना बट्या है, तो थारा तो इब कित चढ़े था, मैं करवा दूंगा इसने। तो हमने क्या दिक्कत है बाबू, जो हमने कही है उस ढाल कर दिए, चाहे आज कर चाहे काल कर, वो तो होना ही है। चल। चलो इब। देख लिया स्याणी, या औलाद सै, आज माँ बाप का बंटवारा कर दिया। वाह रे औलाद, फिर करां के? समझदारी तो आपां नै दिखाणी पड़ेगी। इननै तो लोग कह देंगे बाळक थे, कर दी अपनी, काट लेंगे अपने दिन में। के गाम में तो जगह सही ना होगी। मेरे भी लत्ते घाल दे एक बार, ना तड़कै इनका जूत बाजेगा। मैं न्यारी टेक दूंगा अपने ठाक। अर माड़ा मन मन्या करिए स्याणी, अपने काट लेंगे जिंदगी न्यूए। बाबू, लो रोटी खा लो। भूख क्यों कोनी बाबू, क्या खाया था? बाबू, आपका रोटी खाण तै के सब किमे ठीक हो जाएगा? जो होणा था वो हो लिया। अर कितने एक दिन कोन खाओगे? एक दिन, दो दिन, रोटी तो खाया सरेगा। कोई ना बेटा, ले जा, इब मन्नै भूख कोनी, ना तो खा लूंगा, भूख हो। बाबू, क्यों घर में कलेश का काम करो हो? इब नू कह देंगे न्यारे होए पीछे भी शांति कोन्या। उननै बेरा पट्टेगा बाबू नै रोटी ना खाई, तो वे मन्नै भुड़स के खा जाएंगे। कोन्या बताऊं उसतै। तू मन्नै ए बाबू, मन्नै तो धर दी, खाणी हो तो खा लिए। माँ, माँ। हाँ बेटा। ए, कै बज गए बेटा? माँ, 8 बज रहे हैं। ए, तेरे सुख में सोई बेटा मैं तो, नहीं तो मैं तो बखत तै उठ्या करदी, आज नींद आई सै बहुत बढ़िया। कोई ना माँ। इसा सुथरा सुपना आ रहा था। ले तू चाय पी ले। ए बेटा, मैं तो सुख तै उठूं सूं और सुख तै सोऊं सूं। मैं तन्नै गलत समझ्या करदी। और न्यारा होए पाछै तेरे बाबू की भी खूब सेवा हो सै, वो भी जमा खुश रह सै, हैं? और चाह न रोटी, इनमें तो सारी चीज टेम पर मिले सै बेटा, हैं? और देख, चाह भी इसी स्वाद बना राखी सै, भला हो भगवान तेरे, जिंदगी लाओ। माँ। हाँ बेटा। तू इन बातां नै छोड़, तन्नै बेरा है, काम तो मैं भी करया करती, लेकिन वा ए बात उड़ै चिक चिक होया करती। मेरे करे बाद भी नू ही सुणन नै मिल्या करती कि या करे ही कोनी। अर तू इन बातां नै छोड़, मन्नै रोटी बना दी, तू नहा ले अर फिर घाल दूंगी। ठीक सै बेटा, ले चाह तो पी लिए, कप नीचे टेक दी। ठीक सै माँ। पाणी गरम सै, ठंडा? माँ, गरम ही सै पाणी तो। ठीक सै बेटा, भला हो, थारी जोड़ी बनाई रख, मैं इतने रोटी खा लूँ, नहा आऊँ। इब थोड़ी बहुत देर आराम करूंगी, के मेरा यो काम कम ए ना होता। ए बेटा, एक घूंट चाह की बना दी। बाबू, आगे तै तामड़ी भर के धरया करूंगी चाह की, पी लिए उसमें जितना तेरा जी करे, न्यू थोड़ी होया करे। सवेरे बना दी थी। तो बेटा, इब के टाइम हो रहा? दोपहर हो रहा, 3 बजण नै हो रहे, फिर तो ढंग तै चाह होए सै। इब तो बाबू मैं उन टिकड़ियां तै सलटी हूँ, भांडे धोए हैं, 3 भी बज गए के? तो बेटा, नू की ढाल कड़वी कड़वी बोल रहा छो मैं। बाबू, सांझ नै दूधिया दूध दे के जागा ना 6-7 बजे, जद बनाऊंगी। बेटा, तन्नै बेरा, मन्नै दो तीन बार चाह पीण की आदत सी सै। बाबू, तन्नै तो बेरा ना किस किस की आदत है। नू के सारी इच्छा पूरी होंगी तेरी? तू तो कदे किमे मांगे है, कदे किमे खाण ना मांगे है। इसा के मांग दिया, दो घूंट चा की। तो बाबू, मन्ने रसोई का ताला कोन ला राख्या, चा तो बनानी भी आती होगी। ये बीड़ी चास चास पी ले, हुक्के की चिलम भर ले, चा कोन बनाई जाती तेरे पे? ठीक है बेटा, और थारे पे उम्मीद भी के करे, ये दिन देखने बाकी। क्यों बाबू, रोटी टाइम पे कोन मिल रही के? क्यों झूठी बदनामी सिर बांधे है? बेटा, जाण बूझ सी रोटी टाइम पे मिले। ठीक सै बेटा, कर लो थारा काम। आगे नै मर ले। ले ये डोबरे, मांज ले इन्ने, खा के पसर गई तू। काम करे किमे? ए बेटी, मेरे पे के मांजा सै। खा क्यूकर ले तू, हैं? मिनट मिनट में चा बना दे, मिनट मिनट में रोटी बना दे, मेरे बस की कोनी। पानी तो ल्या दे। अपना खड़ी होके ले ले, तेरी नौकरानी कोन लाग रही। हो ले खड़ी। अरे और बर्तन पड़े रसोई में, वे ठा ले सारे। ये दिन देखने बाकी थे, आप तो उड़ै घेर में पड़्या सै। पूरा बड़बड़ांदी ना चाले। यो के करण लाग रही? किमे स्याणा, ये बर्तन मांजूं सूं, बहू की आसंग कोन थी, मखा ले रगड़ दी बैठी बैठी। रगड़? तू तो नू कहवै थी, मेरी सेवा पाणी खूब हो रही सै। या सेवा पाणी हो रही है? रो क्यों सै बावली, के बात है? तमने रोटी खा ली? रोटी है क्या है बाबू? अरे मेरे लत्ते देख, ये वह लत्ते हैं जिस दिन न्यारे होए थे। इन्हें धो ल्यूं सूं और पहन ल्यूं सूं। किसे टूक दे थे, दो दो दिन के बासी टूक धर दे ल्या के। वो चबा सै, चा भी नसीब ना होंदी। ओड़ै तै ल्याई गैस के, our new बोली, ये भांडे मांज ले, खा के भैंस की ढाल पड़ जा। मैं आड़ै आके बर्तन मांजणा भी सारे लिया, रसोई का के हाल बना राख्या सै। इब तो स्याणी इसा जी करे सै, अक किते कुआ झेर में पड़ के मर जावां तो घणे ठीक रहवां। प्रिया, ए प्रिया। राम राम। राम राम। ए प्रिया। माँ। वो खड़ा है। तू ठीक है एकदम? माँ, आ गई तू? पूनम ठीक है बेटा? हाँ माँ, मैं तो ठीक ए हूँ। और माँ, फोन तो कर दे कम तै कम। फोन के बेटा, मैंने मिलाया था सुबेरे, टू टू बोला था। ए माँ, नेटवर्क में ना होगा, ज्यांतै बोला था। सुनो के? माँ, चल भीतर आ जा तू। माँ आ रही है, किमे खाण का लियाओ ना। नमस्ते। के बात, तेरी माँ खा लिया था ये? लो, तो माँ ले आई, वो ही खाओगी? तो वो यूं बैकवर्ड में नहीं, बीच नहीं डालो। जाओ। माँ, तेरे खातर आज हलवा बना दूं के? बेटा, थारा जी करे वो बना दे, तुम खाओगे वो ही मैं खा लूंगी। माँ, पूड़ी सब्जी बना दूँ, और तेरे बटेऊ मिठाई ल्या रहा है, वे ही खा लिए। ठीक सै भाई। और? माँ, ठीक सै, पूरी सब्जी बन गई, किमे मिठाई धरी है, और मैं हलवा बना ल्यूंगी तेरे खातर। अरे माँ, उरे रहिए तू, म्हारा तो कति जी सा लाग रहा है। और के माँ, हूँ भी, मन्ने तो किमे काम भी कोन्या। बूढ़ा अपनी चा भी आप बना के पीवे है। ठीक सै बेटा, उरे रहूंगी दो चार दिन तो। दो चार दिन? क्यों माँ? और बेटा, दो चार दिन तो बच गए। ठीक सै तो माँ, बना ल्यूँ मैं हलवा। बना ले। देख्या स्याणी, माँ तो वा सै उनकी, कितनी सेवा पाणी करण लाग रही। अर तन्ने के, तन्ने तो जन्म भी तो दिया था, मार दी न लात। दोनों जणी चिपट रही, एक कहै सै हलवा बनाऊं, एक कहै सै पूरी बनाऊं, और कुलदीप ले आया सै मिठाई का डब्बा। तो उसके कर्म में सै ये खाणे, अपने कर्म में ये धक्के खाणे थे, ये बासी टूक खाणे थे। माँ बाप के, के उरे तो आके मरे सैं माँ बाप, और कित जा सैं। बस स्याणी, बहुत हो लिया इब। इब अपने ढंग तै जिंदगी जीवांगे। देख ली औलाद की बाट। के हाल करे अपना, देख ली, दो जामे, यो नतीजा मिल्या। हैं, आखिरी में ये भुगतने पड़े। क्यों भुगतने पड़ेंगे? भतेरे भुगत लिए आपां ने। और वो कहा करे ना, करते गेल्यां करिए, पुन पाप तै के डरिए। जिनने माँ बाप की कदर कोन्या, तो अपने के लागे? इनका तो इलाज मैं करूँगा, बुलाओ न कित सैं। कुलदीप रे। इनने ये आवाज कोनी सुणे। अरे छोरा, सुणती नहीं? उरे नै आओ दोनूं। अरे सुणती कोन्या के? हाँ बाबू। हाँ, भीतर ए खड़्या रुक्के मारे जाइए, उरे सी मन्नै आ जियो। लुगाई का कोड़ा चढ़्या रह सै, क्या न सुणै थी इसनै। के बात है बाबू, क्यों इतना तेज बोल रहा है? हाँ। उसनै बोल ले भाई, कित सै वो? किसनै बोल लूं? कुलदीप नै। ले वो आ गया, देख। आ जा भाई, न्यू कहूँ था भाई। हाँ, बता बाबू। हम जावां हां, गौशाला में रह लेंगे। कित जाओगे गौशाला में? अरे के दिक्कत है बाबू? भाई, उरे थारे पर बोझ बण रहे सां, कदे किमे मांगां सां खाण नै, कदे किमे मांगां हां। थारा भी जी दुख पावै अर म्हारा भी जी दुख पावै, अपणे उठै रह लेंगे। अर हाँ, वो थारा किल्ले आळा काम मन्नै कर दिया सै। तो ठीक सै बाबू, जो तेरा फैसला है जाण का, चले जाओ। के कहवांगे? बढ़िया। कह दी बीं तो। हाँ, तो ठीक सै, अपणे उठै रहवांगे आराम तै। अर भाई, मेरी सुण ल्यो। बता बाबू। घर नै खाली कर दियो। क्यों बाबू? यो घर बेच दिया मन्नै। बेच दिया बाबू? हाँ। फिर हम किधर रहांगे? अर किल्ले गौशाला में दे दिए सारे के सारे। पागल हो रहा है बाबू? अरे पागल मैं कोन्या, पागल तो थम हो रहे सो। मेरी तो आंखें आज खुली सैं। बाबू, इसमें म्हारी के गलती है? और के बाबू, थम तो गौशाला में लिकड़ जाओगे, पड़ जाएगी थारी तो पार बुढ़ापा में, हम कित जावांगे? थम बेटा, वा थारी माँ रही, उसके गेल्यां रह लियो, वा करेगी थारी सेवा पाणी। अच्छा। जिस ढाळ थम उसकी करो थे। तो चिढ़ तो माँ की होगी, बात या है। अच्छा, आज मन्नै दो शब्द तेरी माँ तै कह दिए तो तेरे तुड़की उठी। अरे मैं भी तो इसका बाप था, या भी तो इसकी माँ सै। या कोन दिखी जित हमनै हम पटक दिए। अरे दो-दो दिन के टूक बासी वो खाया करते हम, पाळ-पोस कै ओड-ओड कर दिए थम। अर आज मन्नै किमे कह दी, या जमीन अर यो घर गौशाला में दे दिया, तो थारै तुड़की उठे सै, छो उठे है थारे। बाबू तै गलती मान लो। बाबू, होगी म्हारे पै गलती। ये दोनों रहियो, सारी सेवा करांगे, कोई गलती का मौका नहीं होगा। अरे हो जाओ मेरी आंखां तै दूर। जो अपणी भलाई चाहो सो ना, ये घर नै चुपचाप खाली कर दो, ना अगला थारै लात भी मारेगा अर थारी बेइज्जती करेगा, किते मुंह दिखाण जोगे नहीं रहोगे। एक मौका दे दे। बाबू। थारी या ए सजा है, थमनै जिद्दे बेरा पाटेगा अक थमनै माँ बाप गेल्यां के करी थी। चार दिन थारी सासू धोरै रह के देखो। चल स्याणी। बाबू। हमने तो गलती कर दी। बाबू, के फर्क रह गया? बाबू।